तोरो दिमाग सठिया गे हे का गई? गुरुजी हस तेकर मतलब कुछ भी कहि देबे। एक घइत बइठ कहिथस, फेर मत बइठ कहिथस, सही सही बता, बइठव के नत बइठव? हाँ धई, सारा बेटा मन अपन स्कूल में बला के हमला मारत हवय। चुप साले चुप, एकदम चुप, मारिहौं त तोर डाढ़ टूट जाही, यही। काल मैं ह तोला गाय के निबंध याद करके आय ल कहे रहेंव, आय हस? गाय के निबंध ला याद करके काय करबे गुरुजी? अरे सुना तो, गुरुजी आज गाय के निबंध याद करके आय ल कहे रहिसे, कोन कोन करे हरे? ये भाई, मैं तो नइ करे हंव रे। त काबर नइ करे हस बे, आई? बाबू भैंसा चराए बर भेज दे रहिसे। तैं बे करिया? महूं नइ करे हंव रे भाई, महूं भैंसा चराए गए रहेंव टूरा के संग म, ना रे। जबरन लबारी मारथे साले ह, भैंसा ला छोड़ के बाहिर बइठे गए रहिसे। अब भगवान जाने साले ह कइसना हागिस हवय त। एकर भैंसा ला घेर घुराई के मैं घर ले आए हंव अउ ओलिहार डरे हंव कोठा म, तभो ले साले ह आएच नइ रहिसे। साले असने कोई एतेक जुहर ले हागथे? अरे का दुख ला बतावंव भाई छेदरी, पहिली बार गुड़ाखुर घसे हंव गा, एही टूरा के ला मांग के। अउ काय करबे, नशा के मारे चितिया दे रहेंव उही तीरा। हमन ला तो पूछत हस बे, अउ तैं याद करके आए हस? ओमा याद का करे लगही रे भाई? हमर घर म तो कई ठी गाय हवय, ओकरे बारे म बता दूहूं, दू ठी गोड़ हे, दू ठी हाथ हे, अइसे कहिके। ये रोगहा टूरा मन ना कुछु नइ जानय, निच्चट जोजवा हे तइसे लागथे। कभू गाय के दू ठी हाथ, दू ठी गोड़ देखे हस रे? सुन रे टूरी, तैं जादा जानथस ना, त होशियारी झिन बघार, नइ तो सड़ासड़ सोंठिहौं ना, त सात भाग जही तोर। अरे छेदरी, जादा होशियारी झिन बघार, ए स्कूल हरे, तोर घर नो हय। मुड़ी ल नेवा के दाएं दाएं पीठे पीठे सोंठिहौं ना, त तोरो सात भाग जही। आ तो टूरी, तैं एती आ ना, टाँय टाँय करत हस तेन ला सटकावंव तोर मैं ह। मैं काबर आहंव रे रोगहा, तोर हिम्मत हे त तैं आ तो मोर तीर म, मुरकेट के रख दूहूं तोला। अरे करिया, ए टूरी ल सोंट दव का रे, दू चार रापट, बहुत चाँय चाँय करत हवय। रोगहा नहीं तो, तैं मोला सोंटबे रे। एसने म साले मोर मती छरियाथे, उला चिमट के झगरा करथे त। अबे छेदरी, ए टूरी ल सोंट तो रे, बिकट चरर चरर करत हे, देखत हंव त। आ धई, रोगहा मार दिस सड़ासड़। अहमा ओ, ए टूरा सड़ासड़ मराइच करत हे, आ न ओ। अब का निपोर के अम्मा, मत टूरी, मत लाग, मत लाग कहत रहे त कुला चिमट के झगरा करत रहे। अब जा चुपचाप बइठ अपन जगह म, नहीं तो सड़ासड़ सोंठिहौं, सात भाग जही तोर। बइठत हंव रे भाई, बइठत हंव, मत मारू मुरा करबे। ए टूरी, अब आंसू ल पोंछबे के अइसने रोते बइठे रहिबे? जल्दी पोंछ आंसू ला, नहीं तो उही तीर आके पीटिहौं तोला। पोंछ डरेंव भाई रे, मत मारबे रे मोला रे। जादा टाँय टाँय करबे ना, त पोठ पीटिहौं, हाँ। अउ अइसने कले चुप रहिबे ना, त कोई दिन नइ मारंव तोला। त चिंता मत कर रे छेदरी, मैं एकदम कले चुप रहिहौं। हाँ, अब कइसे लाइन म आए साले ला? बेटा छेदरी, तोला एतेक म सीट नइ मिलिस रे, हैं? डंग डंग ले साले जा खड़े हस भूत बरोबर। चल बइठ बे कुर्सी म। चल ओई कती घुंच रे, महूं ल बइठन दे। अबे छेदरी, थोकन पाछू बइठबे बेटा। तोरो दिमाग सठिया गे हे का गई? गुरुजी हस तेकर मतलब कुछ भी कहि देबे। एक घइत बइठ कहिथस, फेर मत बइठ कहिथस, सही सही बता, बइठव के नत बइठव? हाँ धई, सारा बेटा मन अपन स्कूल म बला के हमला मारत हवय। चुप साले चुप, एकदम चुप, मारिहौं त तोर डाढ़ टूट जाही, यही। काल मैं ह तोला गाय के निबंध याद करके आय ल कहे रहेंव, आय हस? गाय के निबंध ला याद करके काय करबे गुरुजी? साला गाय के निबंध ला याद नइ करबे त काकर ला करबे रे? चल जल्दी सुना गाय के निबंध। गाय के निबंध सुनाना एकदम जरूरी हवय का गा? हाँ हो रे, सुनाना जरूरी हे, तभे तो याद करिहा त पास होहा रे। त ले सुन गा, आगू म आके सुनाबे। गाय के दू ठा गोड़ होथे, दू ठी हाथ होथे। साले गधा, गाय के चारों ह गोड़ हे, हाथ उथ नइ रहय ओकर, सब ह गोड़ हे ओकर। अच्छा, चलो बता। गाय हमारी माता है, गाय दूध देती है और मूत भी देती है। चल बे साले जोजवा, जाके अपन जगह म बइठ, अउ काल सुघर याद करके आबे। अउ कोन कोन याद करके आए हरे? गुरुजी, काल मोर बाबू मोला भैंसा चराय ल भेज दे रहिस ना, त सुघर याद करे ल नइ पाएंव, महूं काल याद करके आहूं सुघर। लेवा त ठीक हे बेटा हो, कले याद करके आहा सब कोई, आज छुट्टी तुंहर सबके।